प्रणाम। अजय भोजपुरी। देश विदेश के खबरन के लेके आज फिर हम हाजिर बानी। कुछ खास खबरन पर हमार आपन नजर। पहला खबर बा ब्रिटेन से। ब्रिटेन में लंदन में स्थित ब्रिटेन के संसद भवन के सोझा गोलाबारी भइल बाटे। कुछ हमलावर जौन बा, जहाँ अभी तक सूचना ई मिल रहल बा कि कई हमलावर अलटे, बाकिर ओजा के सुरक्षाकर्मी लोगन से मुठभेड़ भइलटे। गोलाबारी में वो हमलावर मरा गइल बाटे। एकरा के संसद भवन पर हमला के रूप में देखल जा रहल बा। दूसरा खबर अमेरिका से बाटे, जहां पर ओबामा के समय के एगो हेल्थ केयर बिल लटे, जौना के लेके बहुत विवाद भी रहे रिपब्लिकन और डेमोक्रेट दोनों के बीचे। तो उ हेल्थ केयर बिल के ऊपर फैसला जौन बाटे, जौन ओजा के लोअर हाउस अपर हाउस बाटे सीनेट बाटे, एक कुल लोगन के विचार आ फैसला के लेके डिसीजन जौन बा, निर्णय जौन बा, वो बीएफए के आवेला बाटे। तो देखे के बा कि उ फैसला कैसे आवत बाटे, कहाँ से कि ओकरा पर ट्रंप के आगे के योजना कैसे चले वाला बा, उ काम करी। तीसरा खबर बाटे यूएन से, जौन ह्यूमन इंडेक्स मानव सूचकांक के लेके बाटे। एकरा में भारत के स्थान 131वां बाटे। 131वां स्थान भारत के 2014-15 में भी रहे, अब वहीं बाटे। ये मध्यम मानव सूचकांक के श्रेणी एगो बाटे, जौना में बांग्लादेश, पाकिस्तान, भूटान, नेपाल बाटे। वही श्रेणी में भारत के भी स्थान बाटे। कौनो सुधार 2014 से लेके अभी तक के बीच में कौनो सुधार नहीं के भइल। एगो खबर शशि थरूर से बाटे, जे कि भारतीय संसद में सांसद बड़े, कांग्रेस पार्टी से हवे। विस्टन चर्चिल के तुलना हिटलर से कैले बड़े। विस्टन चर्चिल के एविल के नाम दिले बड़े। मतलब जौना हिसाब से हिटलर के समय में हत्या भई रहे, लोगन के संगे अत्याचार भई रहे, कुछ ओइसने तुलना वो विस्टन चर्चिल के कैले बड़े। तो आज के खास खबर विदेश से यह रहलटे। अब चलल जाए भारत में। भारत में 2 दिन पहले के खबर लटे, मोदी जी अपना सांसद लोग से कहले रहे कि भाई संसद भवन में तो रहल बहुत जरूरी बात कही हो रहा बा। उनका मोदी जी के हड़कावला के बाद भाजपा के सांसद लोगन की उपस्थिति बढ़ गई बा। केंद्रीय मंत्री उमा भारती वीआईपी कल्चर के लाल बत्ती जौन सुरक्षा कर्मी या तो ताम झाम बाटे, वो चीज़ के लेके चले के सपोर्ट के लिए बड़ी। उनका हिसाब से जब मंत्री अगर ड्यूटी पर बाणस तो वो खातिर अगर जहाज के रोके के जरूरत बाटे, चाहे ट्रैफिक क्लियर करे के जरूरत बाटे, ये कोनो गलत बात नहीं है, एक होके के चाहे। काहे से कि ऐसे प्रोजेक्ट डिले होके के चांस रहेला। अगर मंत्री समय पर नहीं पहुंचत, मीटिंग नहीं करत, बैठत नहीं है, तो प्रोजेक्ट डिले हो सकेला। तो ई खबर केंद्रीय मंत्री उमा भारती से लटे। एगो खबर जौन भारत में आ रहल बाटे, बंगाल से जुड़ल बाटे। नारदा स्टिंग जौन भइल न्यूज बाटे ओकरा से जुड़ल बाटे। ओकरा में कोर्ट के आदेश के बाद सीबीआई अब जांच करे वाली बिया। तो ए पर भाजपा के नेता है रूपा गांगुली, उनकर विचार आइल बाटे कि ममता बनर्जी आ उनका नेता लोगन के अब जेल के तैयारी करे के चाही, नया जेल बना के रखे के चाही। कहाँ से कि बहुत जल्दी वो लोग हम जेल में जाई ई स्टिंग ऑपरेशन के वजह से। कहाँ से कि सीबीआई अब जाँच करे जा रहा बिया। एगो खबर पंजाब से, कैप्टन अमरिंदर सिंह जो मुख्यमंत्री बड़े पंजाब के, सिद्धू के लेके बहुत बयानबाजी ये समय चल रहा बा कि कॉमेडी कपिल के कॉमेडी शो में जाइ हैं, तब मंत्री पद संभरी हैं, तो पंजाब के देखिए ये कुल चीज़न के लेकर अमरिंदर के तरफ से खुला छूट बा। सिद्धू के जौन पसंद पड़े तो उन कह सकेले। ई अमरिंदर सिंह के बयान बटे। गुजरात से, कगो राज्यन में हारला के बाद कांग्रेस गुजरात में फिर से पीके के यूज करे वाली बिया। गुजरात के विधानसभा के विपक्ष के नेता शंकर सिंह वाघेला के कहना बा कि अगला गुजरात चुनाव में वो पीके के यानी कि प्रशांत किशोर के यूज कईल चाहिए। तो ये खबर बा, कांग्रेस अब वहीं सीख नहीं खेले पीके से। खबर बिहार से, आज बिहार दिवस है, सबके के बधाई। बिहार के लेके बहुत सारा बतकही है बड़ा सोशल मीडिया में चल रहा बाटे। बहुत लोग कह रहा बा कि इतिहास के लेके कितना गौरवान्वित भइल जाई, का कइल जाई, नया पर कुछ नहीं खे होत। बहुत हताशा भी बा, निराशा भी बा, खुशी भी बा, हर तरह के मिश्रित लोगन के रिएक्शन बिहार दिवस पर सोशल मीडिया में मिलल हटे। इतिहास ओकरे रहेला जेकरा लगे वर्तमान बाटे। जेकर वर्तमान खत्म बाटे, ओजा इतिहास के याद करे वाला केहू ना रहेला। आज से कुछ समय पहले तक ले बिहार के बहुत सारा लोगन के, हम खुद मिल चुकल बानी, बहुत सारा लोगन के अपना के बिहारी कहे में शर्मात लटे। आज वो लोग गर्व के साथ कहता बिहारी। ई बिहार दिवस मनावे के सबसे बड़ उपलब्धि कहल जा सकेला। जहाँ तक इतिहास के बात बाटे, तो हमरा देखे से इतिहास याद रखे के चाहिए। बिना इतिहास के
गौरवशाली अगर इतिहास बा तो जरूर याद रखे के चाही, कहे से कि बिना इतिहास के वर्तमान के नींव बरियार ना हो सकेला। बाकिर अगर बिहार खातिर बहुत चिंतित बानी तो सोशल मीडिया चाहे जहाँ भी बानी बिहार के भाषा में अपन विचार के व्यक्त करी, बहुत जरूरी बाटे। सबसे दुख के बात बाटे कि बिहार दिवस के बधाई शुभकामना लोग बिहार के कोनो भाषा में ना देके हिंदी में ना तो अंग्रेजी में दिहल ह। तो बिहार से यह बाटे इतिहास आ वर्तमान के फेरा में ना पड़ के का आगे हो सकेला ओ पर सोचल बहुत ज़्यादा जरूरी बा, ओकरा पर बात होखे के चाही। अगला खबर यूपी पूर्वांचल से मंत्रिमंडल के सूची आ गई। बहुत लोग मंत्री बनल, पहले ही घोषणा हो गई लटे, विभाग के बंटवारा भइल। बाकी जो एगो चीज़ लौकत अटे कि एक मंत्री के ऊपर को चीज़ लदा गई बटे। एकरा में यह बटे कुछ एक अगर मंत्रालय के छोड़ दिहल जाओ तो बहुत सारा मंत्री लोग ऐसा बटे जो एकदम नवाहा बा, पहला वाली विधायक बनल बा, उम्र में भी नया बटे, आ कुछ राजनीति में भी कुछ खास अनुभव नहीं है। ओकरा के बहुत जरूरी मंत्रालय आ चाहे विभाग दे दिहल गई बटे, जौन आवे वाला समय में मालूम पड़ी कि कैसे होखे वाला बटे, कैसे चले वाला बटे, का ओकरा से परिणाम आवे वाला बटे। बूचड़खाना, स्लाटर हाउस मुद्दा गरम बा, अवैध की वैध, बंद की खुला, ये पर चर्चा चल रहा बटे। इकोनॉमी पर कितना असर पड़ी एकरा बारे में बतकही हो रहा बटे। सब मिला के योगी जी अपना डायनेमिक मोड में बाड़े, फास्ट फॉरवर्ड मोड में बाड़े, दनादन फैसला ले रहा बड़े। यही दनादन के चलते सरकारी ऑफिस में गई हटे, कोना में पान के थूक देखले है, गुटखा के थूक देखले, तुरंत बैन लगा दिले है। कल सीएमओ से आदेश आयल हटे कि सरकारी ऑफिस में कोनो अधिकारी गुटखा पान खा लौकी हैं तो जुर्माना लगी, आ अब बैन बाटे। खबर यूपी से एंटी रोमियो स्क्वाड यानी कि टिनहिया विरोधी संगठन के गठन हो गई बटे। अब वहीं पुलिस ही सादा वर्दी में काम कर रहा बिया, कॉलेज स्कूलन के सोजा खड़ा हो रहा बिया। आज कुछ टिनहिया लोग पकड़ाइल हटे तो उन लोग के दंड बैठक करावल गई हटे, कान पकड़ के दंड बैठक कैला लोग। तो ई खबर यूपी से। चलल जा बलिया में नकल जारी बा। आज बोर्ड के 5वां दिन के परीक्षा फिजिक्स के पेपर लटे, इंटर के फिजिक्स के पेपर लटे, जौन की परीक्षा से 1 घंटा पहले आउट हो गई लटे, लीक हो गई लटे। आ ओकर ओ प्रश्न पत्र के खूब बेचाई किनाई भइल लटे, जौन की देखा रहल बा कि यूपी में जौन ए समय हो रहल बा, नकल हो रहल बा, ओकरा पर लेके सरकार के तरफ से अभी तक बयान कोनो नहीं आइल, आ सरकार अभी तक ले ए पर चिंतित लागत नहीं है। तो ई एगो बहुत बड़हन खबर बाटे, दनादन नकल हो रहल बाटे। सरकार अभी तक ले, प्रशासन अभी तक ले कोनो ठोस कदम नहीं खे उठौले। ए मुद्दा पर बहुत जो पेपर आउट भर लटे, ओकरा पर जे निरीक्षक बलिया के उनकर कहना लटे कि फर्जी पेपर आउट भइल बटे, असली पेपर आउट नहीं भइल। खैर फर्जी होके चाहे असली होके, भीमपुरा नगरा के घटना हटे। आ बाद में मीडिया में खबर अबे करी कि असली रलटे कि फर्जी रलटे। तो फिलहाल आज के खबर अपने ही। लंदन के स्थिति का बटे ये रुआ सब न्यूज में देख सकेनी। तब तक ले हमरा के विदा करी। धन्यवाद। जय भोजपुरी, प्रणाम।